सके छिए दूल्हा वाला भेष बनैने छिए। आगे मैयो अपने बिहा करी लेलिया नहीं बचबो ये मैयो। बहन चो धारा संग कोन है छे शुभ शुभ कुमो बा एकरा जल्दी चुमा उमा के घर करो अंदर। चुमा के कोरिया घर घुसी दिता कहीं घुसैला त खेल के मारै छियो। मारै वाली बनलो छ जितना तोरो हाथ छ घर में उतना एकरो हाथ छे जा बता घर। डीआर रिकॉर्डिंग स्टूडियो मोहनपुर। पंजाब गेल हो खटल सैया पंजाब गेल हो खटल सैया एक टका न भेजलो हो। पंजाब गेल हो खटल सैया एक टका न भेजलो हो। कहाँ से रंडी हर जइया के सौतीन बना के लाइल हो। कहाँ से रंडी हर जइया के सौतीन बना के लाइल हो। फोनो कलिया 100 दिन तोरा एको दिन ने उठैल हो। फोनो कलिया 100 दिन तोरा एको दिन ने उठैल हो। कहाँ से रंडी हर जइया के सौतीन बना के लाइल हो। कहाँ से रंडी हर जइया के सौतीन बना के लाइल हो। जुबान संभाल एक बात कर तखनी उल्टा पुल्टा बात बोली बचा थपड़े चला दे। हां हमरा मारो थप्पड़ हमरा जहर खिला के मारी दा समझ लो। गंदी रहते घरवा यही बात करते एक बेट कहती रात लग गया मारे छियो। फुल्ली दे पाई के तोरा गे मरबो मुंह देबो दाग गे। लेते जल्दी घर छोड़ी के जो कहीं तो भाग गे। जो कहीं तो भाग गे। फुल्ली दे पाई के तोरा गे मरबो मुंह देबो दाग गे। लेते जल्दी घर छोड़ी के जो कहीं तो भाग गे। एकर पाट लेके बोलै छो कोन चीज देख के लो भइल हो। एकर पाट लेके बोलै छो कोन चीज देख के लो भइल हो। कहाँ से रंडी हर जइया के सौतीन बना के लाइल हो। कहाँ से रंडी हर जइया के सौतीन बना के लाइल हो। अच्छा बच्चे भाग ले ठीक ना अब दोनों मिली के बहिन बनी के रहो एकदम अमन पूर्ति करबा तोरा टेंशन नहीं लेना छै। टेंशन नहीं लेना छै रे तो हमरो जिंदगी बर्बाद कर राखी ले चल बेटा। हमर सैया जादू चलाई के ले ले तोए फसाई गे। तोरा घर में रहे न देबो कर ले अपन उपाय गे। कर ले अपन उपाय गे। हमर सैया जादू चलाई के ले ले तोए फसाई गे। तोरा घर में रहे न देबो कर ले अपन उपाय गे। राहुल राणा रणधीर सुना कैसन दिन देखल हो। राहुल राणा रणधीर सुना कैसन दिन देखल हो। कहाँ से रंडी हर जइया के सौतीन बना के लाइल हो। कहाँ से रंडी हर जइया के सौतीन बना के लाइल हो। डीआर के रिकॉर्डिंग स्टूडियो मोहनपुर।